हाकुटी जहाँ साधारणतः भावे अनेकों ठारे देखा जाए। अनेक समय खाद्य खाइबा समय और परे कौनसी कारण नथाई मध्य हाकुटी होइथाए। साधारण लागुथुबा जिनिसटी थरे आरंभ हेले थमिबार ना धरेनी। केतेक कुहंती अधिक पानी पीले यह ठीक होई जिवो, केतेक कुहंती केही बोधे मने पकाउछि, आउ केतेक थांती जे ध्यान अलग आड़े देबाकू चेष्टा करिथांती। किंतु जहाँ किछि भी कले यह कमी न थाए। एहार ना किछि मेडिसिन थाए ना कोनोसी घरोई उपचार। किंतु एहा हेबा पछर कारण गुडी को जानिले आमे निश्चय एहाकू रोकी परिबा। तेबे आवश्यकता ठारू दिन जाक अधिक हाकुटी हेउथिले जानंतु एहार कारण कोन। प्रथमे आसे चिंताग्रस्त रहिबा। सबुबेले चिंताग्रस्त रहिबा मध्य बारंबार हाकुटी होबार एक प्रधान कारण। विशेषज्ञ मतरे अधिकांश लोकों को बारंबार हाकुटी हेबार कारण चिंताग्रस्त रहिबा। तेणु सर्वदा चिंता ठारू दूरे रहिबाकू चेष्टा करंतु। बहु लोके खाद्य खाइबा समय रे थरके अधिक परिमाणर खाद्य पाटी भितर को नहीं थांती और भलो भाबे चोबाई खाई न थांती। एपरि करिबा द्वारा पेट को अधिक पवन जाइथाए। एहा हेबा द्वारा मध्य हाकुटी होइथाए। भूल खाद्यपेय अधिक परिमाणर बाहर खाद्य मृदु पानी आदि खाइबा द्वारा एसिडिटी और कोष्ठकाठिन्य समस्या सृष्टि होइथाए। एही कारणरू मध्य हाकुटी अधिक होइथाए। तेणु निज खाद्य रे फाइबर युक्त खाद्य अधिक परिमाण रे खांतु। बेले बेले एपरि देखा जाय जे आपनकर ओजन हठात कमी जाइछि। खाद्य भलो भाबे हजम न हेले हठात ओजन ह्रास होई जाय। एपरि हेबा द्वारा बारंबार हाकुटी होइथाए। तेबे हाकुटी को रोकिबाकू हेले ए समस्त जिनिस प्रति विशेष भाबे ध्यान देबाकू हेबो। ब्यूरो रिपोर्ट निरपेक्ष।